टीसी वो वही पीपल्स पार्टी सिंधे वाली पीपल्स पार्टी शहीद रानी वाली पीपल्स पार्टी को फ़ैसिलो त कनि मां चवां ॾिसो फाथा आहिनि कीअं सी छा कंदी कुझु न था करे सघनि इन्हनि खे लिखियलु फ़ैसिलो ईंदो पढ़ंदा पोइ साॻियो थींदो जेको असां ॿुधो केनालनि वारे मामले में रोड रस्तनि ते जेके नारा हूंदा तव्हां बि ॿुधा है ना तव्हां कहिड़ा कहिड़ा नारा हुया मां नथो सम्झां त पीपल्स पार्टी को फ़ैसिलो करे सघे थी पीपल्स पार्टी मजबूर आहे जाली मैंडेट ते वेठी आहे फेडरल गवर्नमेंट खे पीपी वोट कयो आहे इन्हनि जे सदर खे नून लीग वोट कयो आहे सभु गॾे ॻाल्हि इहा आहे त इन्हनि वटि मैंडेट ई न आहे इन्हनि वटि उहो मैंडेट न आहे इहे चोरी जे मैंडेट वारा को आइन में छेड़खानी नथा करे सघनि इन में अदलिया खे कमज़ोर कयो पियो वञे इन में सूबनि खे कमज़ोर कयो पियो वञे इन में सॼो आइन जो ढांचो तब्दील किया वञे जंहिंजे करे असांजे ख़िलाफ़ आहियूं असां इनखे सपोर्ट कयूं सूबनि ते हमलो वफ़ाक़ ते हमलो हम ये समझते हैं मजबूत सूबे मुस्तहकम वफाक की ज़मानत है सूबे कमज़ोर करोगे वफाक कमज़ोर हो जाएगा वफाक कमज़ोर हम वफाकी जमात हैं हम कोई सूबाई जमात नहीं हम चाहते हैं वफाक कमज़ोर रहे लेकिन ऐसे वफाक मजबूत नहीं होगा कि सूबों को कमज़ोर करके वफाक मजबूत करें इस 27वीं तरमीम में अदलिया के ऊपर एक और हमला किया जा रहा है इसमें तमाम निज़ाम को छेड़खानी की जा रही है असल तरमीम क्या है वो तो अभी बिल्ली थैले से बाहर आई नहीं है लेकिन बात यह है कि हम इसके ख़िलाफ़ हैं और ख़िलाफ़ रहेंगे कोई सवाल हो तो आप पूछ सकते हैं सरकार जो रियासत जो कम आहे अमन अमान खे मेंटेन करणु असां सम्झूं था त इहो जेको हालात पाण ख़राबु कंदा आहिनि पाण ठीकु कंदा आहिनि पाण ख़राबु कंदा आहिनि पाण ठीकु कंदा आहिनि पर जेॾीमहिल ताईं पके खे धाड़ेल औकात में न वेंदा पीपल्स पार्टी छुटकारो न थींदो हालात अहिड़े रहंदा